अरे बुचिया रुक। अरे हां भैया तू इंतजाम कर। अरे महाराज ये चाहता को बेले का कोई बड़ा का छूटल बा। दूधवा धइलु कनिया। अरे दूधवा धो देले बनी देखै ना कल सारा बिलैया दूधवा पी गेलो के। हां एही से हम सोचनी एक तरह से पूछ ली ए कितना मुड़ी में ढेर पड़ल बा रे। अरे का करी हो ओ दिन ठंडा तेल लगा लूं लेनी ओई से। कहां बड़े रे के जी के करा खोल करे उजई है ना इजे रही है। अरे काहे इतना गरमाइल बड़ी का भइला केकरा खोई तरी तेरे का भई कहिया जी बेरे कहां ससुरा अपना और कहां बा। जान नु तारा छाती पे बोझ पड़ल बा देखबे कैसे कहता रह। अरे क्या बोलता नहीं जी जब ओकर घर ना 12 बा। दिन होइया भइल का इजे करवाओ तरे ढेर तोरा माया लागत है का। आई रे तो ओकर घर द्वार ना ह बेटी नहीं है ए में जाना तड़नु ओकर ससुर कैसन आदमी हने तोरा पता बनू अच्छा तरीका ले। बियाह शादी कइला लोग ओइसन ससुर से। अरे तो कोनो बात होई तो फोन करिए न बुढ़ाऊ। देख केहू का मन ना बढ़ावल जाला बुझाइल। अरे तू के घर के लोग अपना ना रे तेरे बेटी के भेज दे। घर बिगाड़े में माइये के हाथ होला आ उहे तोर देखत नहीं कि उहे हाथ धर लेले बड़े थे काहे के ओकर घरवा बिगाड़त तड़े। तोरा कौन चीज ओकरा डाह लाग रहला रे। अब भैया जरत रहली कुआं रहे तब वो जरबे कली से अब बियाह हो तब वो जरते बारिश। माने हम जरत नहीं जातना हमारा नावे खेत बानू उतना ओकरा के लिख दे हमरा अब ना तो वो भेज दो हमरा ओकरा का करम तार खेत लेके। ठीक बा ढेर जरे वाला लागत नहीं हम तो। लेकिन ठीक है कहता माई हो जाए उनकर माई काले फोन कर माने इहे के कौन दे के चल जाएगा का होता का मीटिंग का हो गई बेटा। कुछ ना बाबूजी भैया कहता ना अपना घर जाए के तो हम वैसे भी जाए कितना भाईए बा उबियले बा कि कब जइबे वो हमारे के बोली हैं बियाह शादी दूसरे के थोड़े बोली हैं वो। सब होइए गइल एजा चाहे ओइजा इहो घर ह लेकिन नी जान ताड़ू के एकर ससुर खर्चल हनु जा ताड़ू आ मार दही अब फिर दवाई करब। एकर ससुर कितना खर्चल ह इ लोग के इज्जत पानी से कही द पाहुन के जाए के नहीं तो अच्छा, ये बताई। ऊ कहिया से कि ओइजा सिखा पढ़ा के तोरा के मारब अपना चाहे। अपना मुंह चंपाउन के कहीं कि रोज जाई काहे ना कहबे जब वो अपना से समझियो ना तो ते हम कहबे कहब तो काहे अच्छा ना। लगी। गाँव में इज्जत हमार अब ना बाची अब ते ना बाचे देवे हमारी इज्जत बुझा गई। हमारा के का बोलत काहे बोला था ते कह देबे नु हां तो तो सही बात बा अपना घर ना जाए तो हेजा थोड़ा ही रही हो। तो ते उनके के बराबर तने नु तो कह के लिया के जो तारे दो जा अब का गिरली से एजा घर में कनबाली? विवाद होई कनबाली मेहरारू लफुआ बनल बन बा, के लफुआ। चलता मेहरारू मौगरी एक कान में बनबे गिरल बा। आई तनी घर के घर ऐसन रहे द तहारा ले कहतनी बन मत बनावा नहीं तो तहारा करे का समझा के जा बुझाइल। हम नहीं की चाहत कि 25 सब के हमरे पे कहर बरसाती। तो बेटी दामाद राव रहत रहो माने अपने से भेज दे अब घरे सुन ले। के चल जा। अगर ना गोइले है बरनु तो ते जनी है बाप रे बाप सब मिल के हमरे पे टूट पड़सन। अच्छा बाप न बाप सुन ई काहे बोलत रहती मर्द चुप रहत ते काहे बोलत रहत माने रे। पाहुन के लोग के कह दे के हो जाए रोवा जाए मगर अपना हाँ, हम ससुराल तो ना बोलब, ओला के लोग रोवा के कह दी कि जे रोवा चले त तो तोरा निमन लगी। अरे तो हमारा अपना मन ना बुझाई कि कितना दिन रहला भइल हमारा अपना घर हूं देखे के चाही माने जब उनका नहीं के बुझा तो रोवा माने कह के भेज कुछ दी तो ढेर पक्ष में देखा तो लोग हमारा चलते अपना घर में लड़ाई झगड़ा मत कर लो हुआ ए हम जाता नहीं हो समझा दियो हम जाता नहीं हम जाता नहीं ना खाना दो तार बाप है जमाना के लोग से बड़ा खाना दो चलो यही रहती है बोलल जाला जा रहा तू होने एक ने चलो हो अब का चाहता साड़ियों खोल के घूमी सब इज्जत तो लूट लहल का बजे का जरा आके 12 दिन से हिना बैठल रहता दादा बना के दिहन हो आ तो इनको लाज शर्म करे नहीं खेला गलत तो का भइल रे भइल का अपना घर कहिया जइबो आ ए जे रोटी हो जे नहीं मिलेला कितना चिल्लाता रे काहे न चिल्लाई हो हमार भाई में फावा पर चिल्लाता ये बोला कि तो बेइज्जत कर देते जी आ रोवा चलते हम जन बेइज्जत तन तुम दिखाई देत रहूगा आ का भइल जौन भाई हमरा कितना मानन तन कहत कि कहिए जेबे अपना ससुरा अरे इहन रो कहत रो तोर भौजी या तोर माई की रह जाई तो रहत तो ओकरी के फौज का हो कोन संग भागो तहार बहनो ये तहारा घर में
अरे तो ई कुछ पर हमरा बता दे चाहिए नो। आ तहार बुद्धि कहाँ बाटे? घास चढ़ गइल बा। आ ताता ना मान जन होला दामाद के तो में से नहीं हो पाए हम क्या माने हमरा शौक लगल बा। सही कहला तहार माई चौपट तहारा बहनोई की त आज ले इज्जत करी ना। इज्जत तू कहाँ देखला? ई जावेला तो वही इज्जत में भूला गइल बाड़ा। निर्लज कहीं का लाज। बोलबे हमरा माई के बारे में ज्यादा रे। काहे ना बोली जी? काहे ना बोली? छोड़ के चल दी जी लगू छत। जा ना जा जा निकला जुतवा दी पहले तो बड़ा निकल। अच्छा बेहर का इनका इज्जत नाश कइले बाड़ा। आज साजी के निकल चले के बाटे। ज्यादा मर्द बनता रे ठीक बा। जब मर्द के बुद्धि ना होला न तो मेहरारू के मर्द बने के पड़ेला। अपना बहनोई के बैठा के 8 दिन खियाओ तब देख। बहिनी के देख लागत पता के ससुरिये में। अपना बहिनी के कहा ना हमरा बहिनी के का कहबा हो? अपना बहिनी के बोला तहरे बहिन सस्ता बिया जहां देखो तहां बेचात रहले बाजार में। हर बहिन के बोलबो मत करी। आ बोल के बोल रे नो देख हमरा के परेशान मत कर। मार ना मारा के लगब घटिया देबे जे तारा के तोरी को लाग लागता हमर भाई को का कहत रे सो ते लंगटा के नाच जे करबैबे मर से तू खुद लागता के नाच कइले बाड़ा। बहिनी के तने मनी आइनी ने खाना कमाइने चढ़ गई लेकिन त काहे के बोलावनी रे? माई जब जोइले काहे के छठ में बोले तेरी बहिनी के छठ का मुंह पटक के मारा बुझली काम होदा हो। बोलनी एक दिन खटिया के जहां चार के खा रहल है। कई बहिनी के अंगुली देखाते देख मैं की चाहत सुरे मार के देख। मारा ना त हमर भाईयो न फाड़ दी त पिटिया। ई लंगाई नहीं कल चाहत। अरे हमर भाईयो तहार से बड़का लांगा हटे तू खाली ओकर कुछ बोल मार के ना फाड़ दस त कह दी ह। देख अपना भाई को गुमान कर तई बहिनी के छोड़ देबे जे तो हे तरह रहन तो काहे ना भाई को गुमान करी हो? काहे ना करी हो? हां तनी मार के देखा ना ठुके नहीं रे। हां ठुकत तारा नहीं के थुकल का चाटे खाती बोलाइबो ना करे। जा जा रे तू ही अपन लगन करबो नु तू ही करबो नहीं छठ तारी बहिनी के छठ करबो कि बबुआ हो जाओ हमारा। काहे ना करी हो? तारा से हो ना होई। हां तो हेजी रहत कहां से होई? हेजी रहत कैसे होई? समय का हमें तो तोर भौजाई टूट। हां भौजाई के लोटे समय बिताओ तारा देखत नहीं की कहत न घर के इज्जत तो ती घर में तो पता नहीं। देख हमर जात हूं ना अपन जात तू अपना लगे रखे रह। तारा जात से हमरा कोनो फायदा नहीं बहिनी है। के चल सामान सरिया निकल चल। अभी निमन चल चल अभी नहीं। आ माई से देख तू अब कहबा कि मम्मी जी हम जाता नहीं घरे। हां ठीक है चल तू कहबो ना कहलन तब से पहले तेरा मुंह में पूछ। रे बाप खा गेली रे दादा चल तेरी बहिनी चल तू रउआ पर निकली कैसे निकल चल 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 रे ढाबा बहुत ही चल तो घरे सांझिए चलते चलते बताओ कह तेरे लड़का कैसे तेरे देखा अब की आले ओकरा के खेत मत दे। ए मत दो का खेत दे जोग बा। आय जाके देखो तारा की राती में मलपल हारी ढोले जाता। हम कहिला नु कि ढेर मायार ना बने के चाहिए। का करब? तू कहबा कि ना फलाना के दे बढ़िया आदमी दे त देला कि फूल बोझा घरे दे देला। फूल अब घरे होई जाता ना सफरी घरे होई। चल आपका नौटंकी कहिए भाई तो रो भेजे रो हम जाते रो भेजे है मारे चुप रह चलो सब। रो मत अभी बाप तोर जिया तब बेटा। हां बाप जी तेरा है बेटा हमरो रह गया तेला है के रख निकल जैसा उठा भाई ऐसे करते हैं चुपचाप रहे करी तो बहुत जल्दी तैयार हो करा। यार बेटी आता ना लाग ना बेटा तोर बाप जिया तारे। अरे तो रो ना शादी हो जाता रो बहुत निर्लज है उठे ना जी चल उठी। इकरी हटा के जल्दी हमरा जाएगा मारा दादा चुप हो जा यार। आ जा जा भाई जो जो अब बाहरी ले फिर आ जाई है जो रोइए मत माई ना रो मुझे रोज फोन पे मत दिए अरे सुना के
ससुरारी में रोज रोज ना आवल जाला। जा जा छोड़ दो करिए ठाई जे रही अब यही घर के हम घर जमाई के हम घर जमाई बा ना का दुख देखो नहीं जाता अरे बाप रे का दुख बा अरे इनका दुख अरे पागल काहे रो बता रे चल ऐसे रह जाओ टेम्पू आ गई ऐसे रह जा कहां टेंशन मत ले जा जा डडुआ टेम्पू लेके आ गई जा जालो पीछे बा जा डडुआ टेम्पू लेके आ गई जा जा चौपाइए के अइहल बबुआ बो अनि तो ऐसे घर में आ गइलू बबुआ बनू तो यही सड़िया तू हूं अपन नैहर जइबू बबुआ बो। बाबूजी हां एगो बात बताओ हमरा ना जी बहुत गुरुवती हम बर्दाश्त चलो ना टेम्पू दिमाग काहे खराब करल चलो ना काहे बाप भाई के सामने लात खाए के जो होता रहा घर में लात खाए से पेट माथा के साथे साथे कुछ औरी में दर्द बा। घर बुला आई ए बबुआ जी गाड़ी आ गई हां हां गाड़ी आ गई दर्द करता जब जा भाई जाता नहीं मार आन फिर चल चलो एक नहीं चलो का देख के मर्द बियाह कइलो अरे हम तो जानत इस साला ना लायक बा मर्द काहू लायक बा बियाह करैला शंभुआ भैया लइका पर खेत बा यही ले आर तोहरो शंभुराम हम ऐसन बियाह कराइब नु कि तोहरो के तोहरो शास्त्री ए भाई 5 लीटर में ये बताई ना हो एकदम मोर जावे के जिया मुश्किल कर दे मन तकरा नहीं के बस बात करके मर जाई साला मोबाइल हमार चोरी नहीं रही से चल मोबाइल हमार एजे रहे मोबाइल छूट गया भैया अच्छा रही के बता रही क्यों ना दिक्कत नहीं हमका चली ना जी चल हम कहां कहते हैं चल निकली त तू काहे छतिया तारी तो का करी हमरा के छतिया रोज रवा लोग के भाषण सुनी तहार रवा अपने सुनाई चौड़ियाते रहे नया दमाद आई रहलो अब का चाहिए तो का करी दामाद के भगा देती का बाबूजी ना हो भतार के भगा दो। ए बाबूजी तनी जालो ई तो टेढ़ी बोलत रहे चल घर में चल तनी कुछ सेवा करी। अरे ढेर दिन हो गइल बा रंगीन टीवी चलैला है बेचारे सुन। अब ओकरा के कहां संगे संगे ले ले तारू सुनो ना जाओ बबुआ बो तू हेने अब तनी पुरान हिसाब किताब करे के बा। एक जानत ले कि हमरा कुछ पता नहीं खे हैं हम का करे कि कौन गुल खिलावत ले है घरे हमरा कुछ पता नहीं खे हम ना बोलो तनी है बाबू के सोझावा है उनका सोझावा ते जानते ले कि हम कुछ जानते नहीं खे करे ढेर तोरा भूत सवार होता का है प्यार करके मन करता का बुढ़ारी में मनवा खाली ई सब उल्टा पुल्टा काहे सोचता है क्या पुट्टा बोलता है रे ए सुनी ना आ कहे लगा हो आ रुमालिया कहां बा रुमालिया दी ना मा घर में बंद तारा रुमाल रखी नहीं अब का चला अरे पूछिए रुक अरे हां भैया तू इंतजार कर अरे महाराज धीरे चाहो को बेले काहे ऐसे बनी जी का कोई बड़ा का छूटल बखरा ये क्यों कर मार रहा के गोलियां फाड़ दे बेले जानो कली पहली के तलाक दे तलाक दे हां घर बैठ चल लेके चल भाई भाई के मारा तरफ हमरा के भाई चल